जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा, अउ मैं हर संगवारी हो आए हँव मितान मन घर, काबर कि बरात जाबो है ना, बिल्हा जाबो हमन बरात निमंत्रण म। रघु भी आए हे मोर साथ बरात जाए बर। ठीक है संगवारी हो, तो चला मैं ह मितान कर आप मन ला मिलात हूँ। तो ये देखो मितान कुक बने हे। का बनावत हे जी? मैगी बनावत हूँ जी। मैगी बनावत हे मितान ह। वैसे आए हमन ला 2 घंटा ज्यादा हो गए, है ना, टीवी देखत रहे। हम ही मन कुक बने हैं ना। हम ही कुक बन गए हैं। मितानी मन सब अम्मा मन चल दिए हैं शादी में। अउ मितान हर बाकी है, हमन बरात हर जाबो। बरात जाबो अभी शाम तक। तो सीख ले रहा संगवारी हो, घर में अकेला रहिथे त का का करे का का करे ल पड़थे, बतावा मितान। घर में कोनो बर्तन मांजे ल पड़थे, झाड़ू पोछा करे ल पड़थे, और समय में इसमें खाना बना के खाए ला पड़थे। सब करे ल पड़थे, सब करे ल पड़थे। महिला मन ही समझ सकथे अपन तकलीफ ला। हाँ। कि हम कितना काम करथे, हमन तो आसानी से ओला आसानी से। कह देथन, कह देथन, सही लेकिन जब करबे तब पता रहिथे। हाँ, जेन करथे तेने ला ओ चीज के बारे में पता चलथे। आज मितान स्पेशल खाबो मैगी, ठीक है संगवारी हो, तो टेस्ट करबो। चलो तब तक वेट करत हन। जय जोहार, जय संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैगी बन के तैयार हो गए, खाए भी बैठे हैं। मितानो मन बैठे हे, जीजा भी आए हे, सब मिल बांट के खाए ल बैठे हन। अउ पिक्चर चलत हे, का चलत हे रे? Picture KGF. KGF. Enjoy. बहुत ही अच्छा बनाए हे, बहुत अच्छा लगत हवय मैगी ह। चला रघु। एक नंबर लगत हे। शुरू से आथे यार। तो एदे संगवारी हो, बरात जाए बर तैयार हो गए हन। अब चला, अब आगे के कार्रवाई वही कोती होही, है ना रे? आओ, पूरा। का करबे? नाचबो। हाँ, अंदर म रहेन त ठीक लगत रहिस हे, अभी बाहर निकले हन त धूप जनाए लगी। निकलबो थोड़ा देर। घाम लगत हे, है ना संगवारी हो? पहुंच गए हमन ह। और रघु, नाच दे। त ये दे संगवारी हो, खाना वाना खाए ल बैठ गए ना मितान, फुल एंजॉय करिस मितान ह, फुल नाचे। तू नहीं नाचे? मैं नहीं नाचे हँव भाई। ए रघु, तैं खा ले ना, काहे नहीं खा ना बेटा? दादा। संगवारी हो, देखा, सलाद उलाद भी आ गे हे, चावल भी आ गे हे, तो रघु भी बैठ गए हे खाना खाए देख बर। भाई, बतावे भाई। दाल मोर फेवरेट हे का, बाकी दुनियादारी मत समझो। ए भैया। बस, बस भाई, बस। अउ रघु अपन मितान के संग में बैठे, रघु, ये दोनों झन मितान हे। हाँ, रघु। पूड़ी आगे, ये बड़ा। हाँ, रघु सब मिल गया दादा। अपन मितान ला देवात हे बड़ा। नहीं, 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 खा। ज्यादा सूट करी। मितान, my own language. My own language. भाई, थोड़ा सा आलू, आलू। अब अपन मितान ला देवाबे गा। ए, मोर मितान, मोर मितान ला दे ला। संगवारी हो, खाना वाना खा डरे हन ना, अब एती बर फोटो वोटो के व्यवस्था हे, त चला चल, मैं आत हूँ। हैं? हमन ह फोटो वोटो खिंचवा डरे ना, नाइट भी होता, खाना खा डरे ना, अब घर जाबो मितान। संगवारी हो, अब निकलबो घर, बहुत लेट हो गए। लगभग 11-12 हो गए। बहुत, बहुत पहली आदत है यार। फोटो नो हे रे, वीडियो चला। ए लइका अकेल्ला बइठे हे, अउ कोई नहीं अभी एखर संग देवइया। ए नोनी, ए। त एदे संगवारी हो, सब झन आ गे हन शादी घर ले, अउ इमन ह देखत हे शादी वाला फोटो। नेहा भाजी के शादी। नेहा भाजी के शादी वाला। त नींद नहीं लगत हे तुमन ला? नींद नहीं लगत हे? ए संगवारी हो, बिहनिया हो गे, त हमन निकलबो घर। नींद हर पड़ गे रहिसे, नहीं रघु? त चला, आप मन से सीधा घर म मुलाकात करबो अब हमन ह। संगवारी हो, मैं आ गेंव, अम्मा ह बाहिर ला छरा छिटका देवत हे, अउ चिंटू गे रहिसे दुर्गा मन घर। चिंटू। हाँ, चला, का करत हे तुहर मामी, देखथन। खाना बनात हे। खाना बनात हे। ले आ, बना। ज्यादा हो गया, ऐसे लगा पापा। का सब्जी? का भाजी? चनौरी। सुकसा भाजी। चनौरी के सुकसा हे। चला, फ्रेश हो जाथन, फिर मुलाकात करबो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त ओमन ला जन्मदिन के बधाई दे देबो। देवांश के जन्मदिन हे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे संगवारी हो। त संगवारी हो, पुष्पा साहू अउ कांता साहू के आज एनिवर्सरी हे, त ओमन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे। त संगवारी हो, शादी के वीडियो ह कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। ए बार तो ज़्यादा शादी में जाए ला मिलत नहीं हवय। ये तुहर मामा के शायद पहला शादी हवय, है ना? त कइसे लगिस हे डीजे वीजे अउ डांस वांस सब ह, तेनो कमेंट करके बताहा अउ अपन मया दुलार ला अइसने बनाए रखिहा। अउ अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा अउ घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए त आप मन ला सबसे पहिली मिले। त अभी हमन अउ कहूँ जाबो, ओखर वीडियो आप मन ला कल मिलही, कल वाले ब्लॉग में देखे ल मिलही कहाँ जाबो। त चला, अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।